नमस्कार, मैं नीलम उपाध्याय आप लोगों को एक आज नारी मर्यादा गीत सुना रही हूँ। इस गीत में नारियों का क्या व्यवहार हो गया है, क्या स्वभाव हो गया है, वही इस गीत में दर्शाता है और एक सामाजिक लोकगीत है। कृपया आप लोग इसे ध्यान से सुनिए, समझिए और ज़्यादा लोगों तक शेयर करके सपोर्ट करिए। आइए सुनते हैं लोकगीत। धरती सोन भइल का देश क सावित्री अनसुईया से, सीता उर्मिला राधा तोहरी ही अनुवैया से। धरती सोन भइल का देश के सावित्री अनसुईया से, उर्मिला मीरा राधा तोहरी ही अनुवैया से। लाज समाज के पाप के पाठ में पिस के चोर भइल, काहे औरत औरत के मर्यादा भूल गई। काहे औरत औरत के मर्यादा भूल गई। अरे बा व्यवहार बहिन के बदलल धैले रूप बेहाई के। बा व्यवहार बहिन के बदलल धैले रूप बेहाई के। पाप रूप पत्नी के भइल बा काल रूप भौजाई के। पाप रूप पत्नी के भइल बा काल रूप भौजाई के। बिटिया बाप के गर्दन काटे, बहू सिरे चढ़ी नाचे। भोर सजैया दुअरे ठाड़ होई रोज नंगई फाने। इज्जत लाज समाज लगा के फांसी झूल गई। काहे औरत औरत के मर्यादा भूल गई। काहे औरत औरत के मर्यादा भूल गई। रोका भाई पाप ताप के सृष्टि नाश के बारी बा। रोका भाई पाप ताप के सृष्टि नाश के बारी बा। गर्भ के नाश करावे औरत काहे बिटिया भारी बा। गर्भ के नाश करावे औरत काहे बिटिया भारी बा। सौतेली माई के साथे ई कैसन सौतेलापन। अपने खून के गर्दन दाब के सून करत बा घर आंगन। बेपर्दासन बेशर्मी के मद में चोर भइल। काहे औरत औरत के मर्यादा भूल गई। काहे औरत औरत के मर्यादा भूल गई।